जिन फिल्म में मैं हीरो हूँ, मैं हीरो हूँ, एल्सा घोष ओमे हीरोइन है। वो पिक्चर के शूटिंग आज से स्टार्ट है। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के तरफ से बड़े खबर खुल के आवत हे। हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध गायक नितिन दुबे के करियर के पहला फिल्म आवत हे। आप मन के का लगथे, नितिन दुबे के अवइया फिल्म में एल्सा घोष के हीरोइन रखे गए हे, लेकिन नितिन दुबे अउ एल्सा घोष के उम्र ला लेके बहुत बड़े विवाद वाला बात भी बीच में खुले वाला है का? अउ ये फिल्म के शूटिंग कहाँ होवत हे अउ ये फिल्म हमन के सिनेमा घर में कहाँ देखे बर मिलही? तो जानो आप मन पूरा बात, लेकिन आप मन सीजी की खबरी में नवा नवा विजिट करे हा तो सब्सक्राइब करते चलो। मैं आप मन ला जाने ला सब्सक्राइब करे बर काबर कहत हूँ, काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य अथवा फिल्म जगत के सबो बात ला आप मन के पास लेके आत हूँ। हमर छत्तीसगढ़ राज्य के छोटे बड़े घटना भी आप मन के चैनल में देखे बर मिलथे। लेकिन आज के खबर में हम बात करे वाला हन ना ही कोनो राजनीतिक मुद्दा, ना ही कोनो घटना। हमन आज बात करे वाला हन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक ठन फिल्म आवत हे, जेमे नितिन दुबे हर हीरो हवे अउ ओकर साथ साथ में एल्सा घोष के हीरोइन रखे गए हे फिल्म में। अउ ये फिल्म के शूटिंग हर चालू हो गए हवे। अउ आप मन के बता देव, जेहर हमर छत्तीसगढ़ में प्रसिद्ध होए हे, जे सिंगर हर यानी रायगढ़ वाला राजा सॉन्ग से ले जेहर बहुत ज्यादा वायरल अउ चर्चित होइस, यानी नितिन दुबे। तो एकर एक ठन फिल्म आवत हे, ओकर करियर के पहला फिल्म हवे मैं राजा सुपरस्टार। तो ये फिल्म काफी जबरदस्त भी हो सकत हे, हालांकि अभी कुछ कहे नहीं जा सकत हे, लेकिन ये फिल्म के शूटिंग हर स्टार्ट हो चुकिस हवे। मोर अगला फिल्म जो आने वाला है, वो फिल्म के शूटिंग बर जात हूँ मैं, जिन फिल्म में मैं हीरो हूँ, मैं हीरो हूँ, एल्सा घोष ओमे हीरोइन है। वो पिक्चर के शूटिंग आज से स्टार्ट है, तो वो फिल्म के शूटिंग बर मैं जात हूँ। अउ फिल्म के जो शूटिंग है जहाँ पे, वो धमतरी जिला के कोई गांव के आसपास है, वहाँ के लोकेशन हमन बाद में आप लोग बता देब अपडेट करके। तो मैं तो बिहनिया से निकल गया हूँ, तो मैं सोचे कि आज भाई मोर पहला फिल्म के पहला दिन की शूटिंग है, तो आप सबो झन से आशीर्वाद ले लिया जाए। तो संगवारी हो, मोला आशीर्वाद देवो अउ शुभकामना देवो कि आज मैं अपन पहला फिल्म के शूटिंग के पहला दिन में जो आज मुहूर्त शॉट है, एज ए हीरो मोर पहला फिल्म है, तो शुभकामना देवो कि सब कुछ अच्छा अच्छा हो, बढ़िया से मैं अपन रोल ला निभा सकूं। कई झन पूछत हे फिल्म के नाम का है। फिल्म के नाम है मैं राजा सुपरस्टार। बहुत जल्द एकर पोस्टर लॉन्च करूं। फिल्म के नाम है मैं राजा सुपरस्टार। आप मन ला फिर एक बात ला क्लियर कर देना चाहत हूँ, मैं राजा सुपरस्टार ए फिल्म में नितिन दुबे हीरो के रोल में रही अउ हीरोइन के बात करन तो एल्सा घोष रही, जो कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जाने माने एक्ट्रेस हवे, जेहर कई ठन फिल्म में काम कर चुकिस हे। वैसे ही अगर हम बात करन तो नितिन दुबे के भी कोनो पहचान के मोहताज के जरूरत नहीं है, काबर कि ओहर जाने माने प्रसिद्ध गायक अउ कलाकार सिंगर बन चुकिस हे हमर छत्तीसगढ़ के। हालांकि आप मन के बताओ, जहां से हमन जानथन रायगढ़ वाला राजा ए सॉन्ग से जब गाए रहे छत्तीसगढ़ में, तो काफी ज्यादा वायरल अउ पॉपुलर होए रहिस। अउ ये गाना के वजह से आज से भी जाने जाथे नितिन दुबे के। तो नितिन दुबे के करियर के पहला फिल्म आवत है मैं राजा सुपरस्टार। ये फिल्म कितना जबरदस्त हो सकत है, हालांकि एकर नाम ला ही देख के सुन के ऐसे लगत है कि एमे कोनो action, romance, drama, love story, family, ये सब हमन के देखे बर मिल सकत है। हालांकि ये बात अभी तक उतना खुलासा नहीं होए हवे, कुछ अपडेट नहीं मिलिस हे, जेकर सेती आप मन के पूरा पूरा बात ला तो नहीं बता सकत हूँ। हाँ, लेकिन इतना बात ला मैं जरूर कहूँ, जब नितिन दुबे हर रायगढ़ वाला राजा गाना ला गाथे जब स्टेज शो में, जब कहीं भी ओकर स्टेज शो होथे तो पूरा पब्लिक मन झूमे नाचे लग जाथे। जब नितिन दुबे सिनेमा बड़े पर्दा में आही तो पब्लिक दर्शक मन जितना भी ऑडियंस मन रही सबकर ध्यान ला आकर्षित कर लेही। इतना तक तो हमन सोच ही सकत हन, काबर कि उतना अच्छा कलाकार अउ सिंगर हवे, जेकर साथ साथ अब तो हमन के देखे पड़ही कि कितना अच्छा ओहर एक्टिंग भी कर पाथे। हालांकि अगर हम नितिन दुबे कर बात करबो तो एक्टिंग करे में तो ओहर माहिर भी हो सकत है, काबर कि ओहर कई ठन एल्बम में भी ऐसे काम कर चुकिस है, जेहर हजारों ठो ओकर एल्बम आ चुकिस है, जेमे काफी गाना सुपर डुपर हिट भी हो चुकिस हवे, जेसे जनता पब्लिक मन बहुत ज्यादा पसंद भी करथे। लेकिन आप मन बता दूं, बड़े बड़े सुपरस्टार मन ये सब बात के खुलासा करत रहथे कि एल्बम अउ बड़े पर्दा में बहुत अलग फर्क होथे। जैसे कि बड़े पर्दा में उतरे बर सिनेमा लाइफ ला जीना पड़थे, वही के किरदार ला स्पष्ट रूप से करना पड़ेल। अउ यहाँ तक कि हमन एल्बम कर बात करबो तो वहाँ छोटे मोटे गलती भी हो जाथे तो वहाँ चल जाही, लेकिन बड़े पर्दा में ऐसे नहीं होथे, सब चीज ला स्पष्ट रूप से करना पड़थे, ऐसे बताथे। नितिन दुबे बर ये सब कुछ बड़े बात नहीं है, काबर कि ओहर जाने माने कलाकार भी हवे अउ अच्छा खासा एक्टिंग भी कर लेथे। ओकर कई ठन एल्बम भी इतना सुपर डुपर हिट भी साबित होए हवे। चला, यहाँ तक बात ठीक हवे, जब फिल्म आही तब देखे जाही, लेकिन विवादित वाला बात तो यहाँ खड़ा होत रहिस। कहे जाए तो नितिन दुबे अउ एल्सा घोष कर उम्र वाला बीच में विवादित बात हर छेड़ जाही जैसा लगत है। जैसे कि कई झन भाई मन भी कमेंट करे रहिन ये बात ऊपर कि नितिन दुबे के उम्र ज्यादा होवत हे और एल्सा घोष के उम्र कम, तो एमन कर बीच में विवादित वाला बात हर छेड़ जाए या फिर नहीं छेड़ी, ये बात तब बाद में ही देखे बर पता चलही, काबर कि अभी तो कुछ कहे नहीं जा सकत है। खैर, दुनिया वाला मन की तो काम ही हवे, अगर आप मन सफलता भी बड़े मुकाम भी हासिल करहू तो आप मन के टांग खींचे बर ओमन पीछे नहीं हटथे, काबर कि आप मन अपन पड़ोसी ला ही सोच लेव। ऐसे ही दुनिया वाला मन के काम हवे, टांग खींचते रही, कलाकार मन अपन अपन काम करते रही, ओमन आगे बढ़ते रही। अउ जेमन ये सब चीज के आर्डर डालिन हे, टांग खींचइया वाला मन के बात करत हों, ओमन अपन अपन काम करते रही, ओमन अपन काम करते रही भाई, ओमे का फर्क पड़त हे, करे देवा। आखिर नितिन दुबे के ये फिल्म मैं राजा सुपरस्टार आप मन के सिनेमा घर तक कब तक देखे बर मिलही, ये बात ला आप मन अगर जानना चाहत हा तो सीजी खबरी ला अभी सब्सक्राइब कर लेवो, काबर कि लगातार आप मन के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री एवं छत्तीसगढ़ राज के छोटे बड़े खबर के अपडेट तो मिलते रहेल। नितिन दुबे के ये फिल्म मैं राजा सुपरस्टार, ये फिल्म हर हमन के सिनेमा घर में कब तक देखे बर मिलही, ये बात कर अभी कोनो अता ना पता नहीं है। एकर कोनो अपडेट नहीं मिले अब तक। जैसे अपडेट मिलही आप मन के पास पहुंचा दिए जाही। तो आप मन सीजी की खबरी में लगातार जुड़े रहो, वीडियो मन देखते रहो। देखा संगवारी मन, हर पर्सनली अब एगो गंभीर समस्या जैसे बन चुकिस हे, जैसे लगत है, काबर कि मोर यूट्यूब चैनल में जैसे कि दो तीन प्रकार के मोर ठन ऑडियंस मन आ चुकिन है, जैसे कि राजनीतिक वाला अलग ऑडियंस मन है, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री वाला अलग ऑडियंस मन है। तो आप मन के एक बात ही कहना चाहूँ, अगर आप मन के मन होही तो मोर वीडियो देख लिहो, काबर कि पब्लिक जनता हवों, अपन हक के आवाज ला भी उठावत हों। खैर, ये बात ला आप मन कमेंट करके बताओ, हमन छत्तीसगढ़ राज्य के जनता पब्लिक मन हवन, तो हमन के अपन हक पर आवाज उठाना चाहिए कि नहीं? और ये बात ला आप मन के भी सपोर्ट करना चाहिए या फिर नहीं चाहिए? आप मन ये बात ला कमेंट के सेक्शन में अपन प्रतिक्रिया ला जरूर छोड़ के जाओ।